का बताबो, हमला पूड़ी मिल गे हई, त तुमन झक मरावा निपोर। रुक रे साले, मैं झक मरात हंव ए जगह। बेमचुल भाई, एमा के पानी ला कइसे निकालत होही गा? ए दे देख, एमा कुआं म ना रस्सी लगे हे, त अई रस्सी म ना झीक के निकालथे पानी ला एमा के। हाँ, त पहिली एसनेहे भरत रिसे का डेमचुल भाई पानी ला गा? पहिली ना बोरिंग वोरिंग नइ आय रिसे, त ना सब ओसनेहे करके भरे पानी ला। हाँ डेमचुल भाई। थोकन रुकबे तो डामर यार, मोर फोन आवत हे ओए। हाँ डेमचुल भाई, हाँ, ले जा गोठिया ले। हेलो, हेलो, डेमचुल भाई, कति हस गा? तोला का हो गे रे टेंगना? तैं काबर एकदम उदास सही लगत हस रे? ए डेमचुल भाई, ओ सब ला छोड़ न गा, डामर भाई तोर संग म हवय का? हाँ, हाँ, डामर तो मोर संग म हे, का हो गे बताबे रे लेकिन? अरे भाई के छोड़ न डेमचुल भाई ओती ला, तैं डामर भाई ले न उही कति न रखे रहिबे। अरे का हो गे बताबे रे टेंगना? अब काला बताओं डेमचुल भाई, ए ना डामर भाई के सेटिंग के शादी होवत हे आज। का? हाँ डेमचुल भाई, ओ ना डामर भाई ल उही कति रखे रहिबे, नहीं त जानही त बेचारा के दिल टूट जाही गा। हाँ, हाँ, तैं टेंशन मत ले। हाँ डेमचुल भाई, बेचारा के साथ बहुत गलत हो गे गा। हाँ, ले चल, चल। वइसे डेमचुल भाई, डामर ह कति हे गा? मोर संगे म हावय, ओ कुआं कति हावय, नइ सुने होही बात ला। हाँ, ले डेमचुल भाई, मैं ना एती ला संभालत हंव, तैं ओती ला संभालबे हई। हाँ, हाँ, ले ठीक हे। ले त डेमचुल भाई, रखत हंव फोन ला। हाँ, हाँ, रख, रख। एसनेहे डामर के साथ होना रिहिस तेकर दाई, बेचारा से तो लटपट एक लड़की सेट होय रिहिसे, अब बताओ ओकरा शादी होथे। अब डामर ला तो बतावा नहीं, कसनहो करके 3-4 घंटा ओला ई कति रोकना हे वय। ओला किसी भी हाल म नइ बतावा हे ओकर सेटिंग के शादी होथे कहिके। डामर? धीरज धर रे डामर, हो गे तेन हो गे रे भाई, अब भाई के भुला जाओ सब ला। डामर, अरे डामर, अबे गोठियात काबर नइ हस रे? ए डामर भाई, अरे गोठिया ना रे भाई, मोला डर लगत हे। दादा, ये टूरी के चक्कर में टूरा मरही उरी झन तेकर दाई। अरे झन जा रे कुआं कति तैं ह। डामर, अब धीरज धर रे भाई, धीरज धर रे। अरे टूरी ह नइ हे त का हो गे रे, हमन तोर संगी मन तो हवन ना रे भाई। अरे कुछु बोलबे रे। अबे डामर, अरे रुक ना रे, रुक ना, अकेला कहाँ जात हस रे? तैं एसनेहा काबर करे वो मोर संग म? मैं का करे हंव भाई? वाह रे पगली वाह, ये तो मोला अकेला छोड़ के तैं शादी करत हस, त ओतनो म पूछत हस मैं का करे हंव कहिके। त नी करबो त, हमर उमर हो गे त, अभी शादी नी करबो त का डोकरी होय के बाद म करबो? त मैं ह मर गे रहें का रे? हमन निपोर नी करे तोर संग शादी, कुरकुरे खवा के तो औकात नइ हे, बड़का मैं तोर संग शादी करों। अरे बही, कुरकुरे नइ खवाते त नइ खवाते, 1 रुपया के चाट वाला चॉकलेट तो चाटे ला देहे रहितेंव तोला रे। हाँ बड़का, हमर दाई ददा नौकरी बियाह हे, 1 रुपया के चाट वाला चॉकलेट ला चाटे बर बात करत हस। त काला चाटबे? ओ 10 वाला चोकोबार आइसक्रीम नइ हे, मोर डौका के फैक्ट्री हे, फैक्ट्री। नहीं रे पगली, तोला चुतिया बनाइस होही, ओकर फैक्ट्री नइ हे, ओ फैक्ट्री म खुद काम करथे। का, का हो गे? कम से कम एक दिन म एक ठो वेलेना के आइसक्रीम खवाही ना, ओतना बहुत हे। अउ तैं कहाँ लंगटा आदमी काला पाबे, 1 रुपया चाट वाला चॉकलेट ला खाए बर थोड़ी तोर से जाहूँ मैं। ले ठीक हे रे भाई। डामर, अरे संभाल रे भाई। ओ दे जा, तोर संगी मन आ गे बड़का, संगी संगी करत रहे ना, अब जा अपन संगी मन से शादी करबे तैं। तैं ह ना रे टूरी, हमर डामर भाई धोखा दे, तेकर दाई तैं देखबे, तैं 10 झिन ला सेटिंग कर रहे ना, मैं तोर डौकी ला बताहूँ। बता दे ना, बता दे, ये तो भैरा हे, ओकरे बाद तो मैं एकर से शादी करा दो। नाही रे छेरी, नी तो जब तोला एकरे से शादी करना रिहिसे, त ओकर जिंदगी ला काबर झंड करे होबे तैं? हमर तो मन रे। तेकर दाई रे, अगर तैं टूरी नइ रहिते ना, त तोला दू टुकड़ा या काट देते मैं ह। आ ना, छुप के बता, मोर डौका आइसक्रीम बेचे के साथ साथ बैगाई काम घलो करथे। अब इच्छा चली जाए निपटवा दूँ। नहीं, तहूँ ठीक कहत हस। अब तोरे मन तो के आई ते काकरो से शादी कर है ना। ले रे भाई डामर भाई के केतना मस्त दिन भर बकबकावत रहन, अउ आज बिचारा के मुंह एकदम पचके फुग्गा सही दिखत हे गा। हाँ टेंगना भाई, तैं ठीक कहत हस, लेकिन का कर सकत हन यार, ये टूरी ल मैं दबोच दंव का ई जगह, अब कुछु नइ कह सकन, ओला मारबो त बिचारा डामर ला दुख पड़ही। ए तोर दाई के रोगहा नी तो, अपन जुबान ला संभाल के बात कर। जी, अउ ओसना नी कहत हंव वो, मैं कहत हंव तोर दाई के एको झन अउ बेटी हे का? हाँ, अइसे का? हवय तो, हमन तीन झिन बहिनी रहेन, लेकिन मोर बड़े दीदी ह ना आने संग भाग गे हे, जाने 2 साल पहिली के। अब मैं ये बइगा संग म जाथंव, अब मोर सबले छोटे बहिनी हवय ना, तेन ह ना आने गांव के टूरा संग सेटिंग हवय। रा रे टूरी, तोर शादी ला होन दे, फेर मैं बतावत हंव तोला। डामर भाई! चल, चल टेंगना भाई, नहीं त डामर भाई कुछ एंड बेंड कर दिही। हाँ डेमचुल भाई, ले चल जल्दी, महू ला फिकर होत हे ओकर बर। तोला तो देख लूहूं रे छेरी नी तो। कइसे गा बबा, ये पूड़ी ह कइसे कच्चा कच्चा हवय गा? खाना हे त खा चुपचाप, जादा हुसियारी झन झाड़। हाव, हाव, खात हंव। आ सुन ना, ये प्लेट ह खतम हो जाही ना, त दू प्लेट अउ बना के रख दे री, मैं ले लूहूं। वाह रे साले भुक्खड़। तैं सारा भुक्खड़, तोला रंधइया रखे ना, चुपचाप रांध ना तैं। मार रे साले तैं, मैं जात हंव मेले। अब ये दे पूड़ी साग ह माढ़े, जेतना बोजना होही ना, ओतना बोज लेबे। हाँ, हाँ, ठीक हे। आज तो मजा आही तेकर दाई, अपने सेटिंग के शादी म पूड़ी खाबे तेकर बाते कुछ अलग हे। चल डेमचुल भाई जल्दी गा, ओती डामर भाई एंड बेंड झन करी, फेर अति दुखी दिखत हे। ओ, मजा आ गे रे। हाँ, हाँ, टेंगना भाई ले जल्दी चल, जल्दी। महू ला ओकर इरादा कुछ अच्छा नी लगत रिसे। अब फांसी उसी झन लगाही। मजा आ गे, लेकिन ना, ये मन पूरी उली सब तो बने बनाए हे, लेकिन चना के साग म नमक थोकन कम हो गे हे गा। ए, कोनो नमक देवइया हवा का गा? दादा, ओ दे रे टेंगना, का चिल्लाए के आवाज आथे, ले जल्दी चल रे भाई। चल, चल, डेमचुल भाई, ठीक कहत हस, एंड बेंड कर डारिस का गा? अरे नमक नानन निपोर के हो, कइसे करथव तुमन? देख तो रे टेंगना, बिचारा एकदम झुंझुआए खड़े हे जगह। हाँ डेमचुल भाई, अब का कहि सकत हंव गा, महू ह पहिली बार डामर भाई ला मैं इतना दुखी देखे हंव, अउ इहू टूरी ह समझत नइ हे। डामर, संभाल भाई रे अपन आप ला रे। हाँ डामर भाई, हो गे तेन हो गे गा, आने सेटिंग कर लेबे ना डामर भाई, हमन तुंहर साथ देबो ना गा। सही म टेंगना भाई। डामर, तैं का करत हस रे? का करत हंव? ये पूड़ी तो खात हंव डेमचुल भाई। अबे, तैं कइसे आदमी हस रे? ओती तोर सेटिंग के शादी होथे, तैं आराम से एती पूड़ी खात हस। तहूं डेमचुल भाई, अरे मैं दुखी थोरी होय रहेंव गा, मैं तो पूड़ी ला खोजत खोजत आए हंव निपोर इहां। अब तुमन का करे आए हव? हट रे जोजवा साले, कम से कम हमन ला तो बता दे रहिते बे। हमन ओती ना एकदम लकर लकर आत हन, टूरा एंड बेंड झन करही कहिके। तेकर दाई डामर भाई, मैं तोला चुतिया समझत रहेंव, लेकिन तैं महा चुतिया हस गा। अरे हमन ला तो बता सकत रहे गा निपोर के। का बताबो, हमला पूड़ी मिल गे हे, त तुमन झक मरावा निपोर। रुक रे साले, मैं झक मरात हंव ए जगह।